हेलो जी, राम राम जी सारयां ने। हेलो जी, राम राम जी सारयां ने, स्वागत है आप सभी का अपने एक और नए अपने एक और नए व्लॉग में। और सब कैसे हो? बहुत अच्छे हैं। अच्छा। तो गाइज, दो दिन तो आप बिजी चल रहे थे क्योंकि ये लेट आया करदे ऑफिस तै, और आपने जो कमेंट करके थे उनके जवाब मैं ले नहीं पाई थी इस तै। तो आज शनिवार है, इनकी छुट्टी है, तो मैं सोचा इन तै आज आपके कमेंटां के जवाब ले ले हूँ। तो हाँ जी, रेडी हो कमेंट के जवाब देने के लिए? बहुत रेडी, बिल्कुल। तो सबतै मेन पॉइंट है एक जमा सबतै मेन, चल अपनी म्हैसां में जाके दिखावांगे। धोले निशान। धोले निशानां का मैं लेवा हर कमेंट करदे हैं, मैम आप मेरी उसका क्वेश्चन का आंसर नहीं दे रहे, क्वेश्चन का आंसर नहीं दे रहे। चलो तो जी, तो सारे कमेंटों को साइड में रख के एक मेन कमेंट उठा के आप उस पर बात करांगे कि अपने पशुओं के ये वाइट स्पॉट क्यों रखे हैं? वाइट स्पॉट तो अपनी सफेदी कर रखी, टोक नहीं हो जाए इस खातर। हाँ, ये अपन नहीं, सारे अपने, सारे पशुओं का ही अपने, इसका भी है, उसका भी है, उसका भी है, इसका भी है, इसका भी है, तो सारे का अपने। कुछ तो नहीं बताऊँ यो के है। हाँ। यो गर्मियां में अपने डांगरां ने घणे नुहावां हां नी। हाँ, हाँ। और गद्दे रवा ले। हाँ। तो ये पाणी माले सारा दिन पाणी में बैठने का कारण है नी, ये वो हो रही है, ये बाल हो रहे हैं इनके धोले। ये इनके तरह से देख। स्किन इनकी काली है, लेकिन ये बाल बाल वाइट हो रहे हैं। वाइट हो रहे हैं। ये बैठन की वजह से। फूलों का है, काटा का है। और साक्षी का है। साक्षी का मिट गया, बाहर बंधन लागी नी, गर्मी आ गई, मतलब सर्दी आ गई, हाँ। नुहानी कम कर दी। पहले तो माँ है नी, लेर दूसरा घंटा में फेर ना आप है नी, गर्मियां में इनने लगभग पूरे चल रहा है, उसका भी पानी सारा सात आठ बार नुहा दिया है गर्मियां में इनने, क्योंकि आप ये मैट सूखने को देंदे, तो आले मैट की वजह से हो रहे हैं ये। और कई इनको थे नेचुरल कोनी, तो नेचुरल भी नहीं है। इनका इलाज के, इनका ये के इलाज करे? इनकी कटिंग करांगे, जब ये बाल उड़ जाएंगे, नए बाल आ जाएंगे। हाँ। और कोई ज्यादा दिक्कत वाली बात नहीं। तो ये बाकी बात कई बार कई वो एक रहे नी, जो वो खुलवारी सी बोले करे जिसने, जिसकी उल्टा है नी, वो होते करे, स्किन जिसकी वो हो जाए नी वाइट, वो कॉपर की कमी तो हो जाए करे। अच्छा। तो उस खातर नी स्टिम वेट या फिर क्यूरानाइन इंजेक्शन लगा सको हो, ते किसी की म्हैस तो हो रही है भाई, वो आप डॉक्टर की देख रेख में लगवा लियो। स्टिम वेट इंजेक्शन 5 ml बड़ी म्हैस का लागे, वो इस तरह ने कॉपर की डेफिशिएंसी दूर करने खातर हुआ है, वो उसमें ठीक हो जाएगी। ठीक है, तो जो भी बहन या भाई कमेंट करे था, तो आज उसका जवाब मिल गया है। आज ये है नी, ये बड़ी सिरिंज ले रहे नी, तो मन्ने इस पे एक बात याद आई। उस दिन तो हमें घरां कोन थे, अर मन्ने के करया, पहले अपने बड़ी सिरिंज जोड़ धरी थी, तो मन्ने उसमें तेल घाल के कांटा तक दे दिया। तो इस आदमी ने के लड़ाई करी बे माँ मेरे गला। नु कह, इसमें बोल्या घर में नी एक ही सिरिंज थी और उसे में तन्ने तेल घाल के दे दिया। महा मन्ने बेरा कोन था, मेरे पे गलती होगी। महा तो और नहीं लिया ये। बोल्या और के फ्री में आवे है? पीछे वो आओगी माँ। माँ, फिर जो आदमी पे गलती हो भी जाओ माँ, फिर उसने, मैं कहने लगी मेरे पे गलती होगी, फिर भी बोल्या के फ्री में आओगी बोल्या या। तो ईब नु बताई, ईब या क्या तो लेके आया है? फिर यार तने खराब कर दिया, आज लेनी पड़ी, पीछे लग गया। क्या रुपया क्या होया? तेरी वजह, चाहे 10 रुपया ही आंदी हो। मेरी बात सुन, उधर भी यही बात हुई थी, नु मैं बोली, माँ, क्या रुपया क्या हुआ है? नु कहता, 2 रुपया क्या आंदी हो, के लाड़े जरूरी है। राजी कौन करे करती अभी? नहीं जा। इसके साथ ला बोल के बोलना, तले बोली। आज मेरा बर्थडे है। है, फिर सर पे धर के नाच। नाचा। 3 दिन हो गए व्लॉग में बर्थडे, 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 बर्थडे। पे कमेंटां के जवाब लेवा थे और बीच में याद आ गया इनका दवाई पानी करने की, भाई एक बार गां के इंजेक्शन वगैरह ला दूँ। तो अपनी गां के हो रही थन में दिक्कत, कौन सी दिक्कत हो रही थन में इसके? ये भी दिक्कत हो गई ना, कौन सी इनके मैस्टिट्स हो रही है। मैस्टिट्स, मन्ने नाम को लेना आंदा, जा तो पूछूं मैं तेरे पे। तो उसके टिक्के लगाण लग रहे हैं। बाकी 3 दिन का ट्रीटमेंट था इनका, वो अपन बोतल बातल इंजेक्शन जो देने थे वो दे दिए थे 3 दिन, लेकिन फिर भी इसका आराम नहीं आया, तो ये दूसरी दवाई पानी करन लग रहे हैं। और मैं इन तब पूछण लग रही कि भैया सिरिंज कितने रुपया की आवे है, तो ये नु कहे, या सिरिंज 50 रुपया की आवे है। तो आप सारे जने कमेंट करके मन्ने ज़रूर बता दियो, जिसने भी पता है कि ये झूठ बोल रहा है, मन्ने फद्दू काटा है कि या सच्ची में 50 रुपया की आन लग रही है। मन्ने आज तक पता कोन था कि ना बताइए भाई, एक आधा कोई भाई बताओ जो महंगी बताइए, उनका जो 100 की आवे। तो मन्ने इनका रेट का इब तक मन्ने कदे पूछा नहीं था इन पे, लेकिन आज जिक्रा चल रहा तो मन्ने पूछ लिया इन पे। वो होया करे है, चाहे तो बोल्या के नाम है, धोरै रह रह सीख जा करे है, बोल्या डॉक्टर की बहू आधी डॉक्टरनी हो जा करे है, वो काम मेरे गैल हो रहा है, आधी तो मैं न्यू हो रही हूँ। हैं? अच्छा। हाँ। डॉक्टरनी हो रही है। और के? बता फिर, ये क्या टिक्का है, क्या खातर बनूंगा फिर? मन्ने ये इतना टर्बो वाइट का टिक्का ले रहा तो। टर्बो वाइट तो नहीं। ट्राइबीवेट है। ट्राइबीवेट है कि टर्बो वाइट? अपनी देसी भाषा है, टर्बो वाइट है। और के नाम ना, जिस तरियां है नी, अगर ये ना हो नी घरां, और अपनी भैंस को कुछ दिक्कत हो दे, मैं जब जब करया करूँ, जब ये मन्ने नू बता दिया करे है, फलाना इंजेक्शन लगाना है और इस तरियां कुछ लगाना है, फिर मैं उसे तरियां लगा दूँ हूँ। लेकिन हर कोई ऐसा कोनी जो इंजेक्शन लगा सके। आई समझ? हाँ जी, तो कमेंटां की जवाब देण खातर तैयार हो? बिल्कुल, हाँ जी, बिल्कुल। तो आप इसका गां का ही पूछ लिया, गां का लीवर टॉनिक कोई? लीवर टॉनिक, लिव 52, ब्रोटॉन। बढ़िया है। बढ़िया। लिव 52 पाउडर फॉर्म में भी आवे, बढ़िया रिजल्ट है। हाँ। और सीधा मतलब लिक्विड आवे, वो भी सही है। अच्छा। और ब्रोटॉन भी बढ़िया है। आजकल सर्दी में तो ब्रोटॉन देनी चाहिए वैसे। हाँ। क्योंकि उसमें थोड़ी अल्कोहल की वो है, तो गरमाई सी बनी रहे। Mineral mixture? Mineral mixture ल्यो आप, कई मतलब उसके हिसाब का है। बढ़िया, बेस्ट मीन भी बढ़िया है, एक टाइम भी बढ़िया है। हाँ। सीआरएस का भी बढ़िया है। हाँ। ये है। अच्छा, और एक कमेंट था कि साइलेज के बारे में आपने वीडियो बनाई थी, बना दी साइलेज की तो। ना, साइलेज की बना तो ली, वो एक भाई कमेंट करा कि भाई साइलेज आला का नंबर बता दो मन्ने। और वो आप पे भी कोनी यार, मैं आज राजेश पे लेके देखूंगा फिर। और कितने क्विंटल तक माल दे सके है वो? वो मैंने करी थी साइलेज आला के बात, उस दिन अपना आ रहा था। हाँ। नू बोले, "भाई मेरी वीडियो ना गेरियो।" बोले, "फिर ज्यादा फोन आवे है।" हाँ। और बोले, "मेरे पे ठाए नहीं जांदे।" बोले, "फिर लोग गलत कमेंट करे हैं।" अच्छा। भी फोन कोन ठांदा, नू कोन करदा। हाँ। तो ये बात है। ठीक है। और कमेंट थे कि बादशाह अपना कौन सी नस्ल का है? बादशाह है भाई गद्दी। वैसे तिब्बतन मैस्टिफ भी कह दे हैं। अच्छा। थोड़ा तिब्बतन मैस्टिफ ला लो, गद्दी ला लो, मैं तो गद्दी गए हूँ। अच्छा, ठीक है। ब्याह भी एक भैंस खातर कमेंट था एक भाई का, भी ब्याह बाद में के डाइट प्लान है। हाँ। तो ब्याह बाद में भाई जब तक मैला नहीं लागती इतना पे हल्का रखा खाना पीना। अच्छा। वैसे फल और चना का छिलका और चोकर, मतलब हल्का भोजन देवा उसने जो आसानी से उसका हजम हो जाए, इस टाइप का। अच्छा। मैला मूला तो साफ हो जाए, फिर रूटीन की डाइट है जो फुल ठोक के फिर वो जाओ। एक का उसके साथ साथ इतना गुड़ दबा के रखा, किलो खाओ, मैं 2 किलो खाओ, गुड़ पूरा देवा, तेल ताल इतने देंदे नहीं जितना तक मैला नहीं लागदी। अच्छा। ना इतने देंदे कैल्शियम। सिर्फ गुड़ की भर्ती रखा और लीवर टॉनिक दे दे करा। ये ठीक है। और एक था कि भैंस खांदी कोनी किमे भी, उसका खातर के भाई, इलाज? खांदी नहीं तो डॉक्टर ने दिखा लो, कोई टेम्परेचर अप होगा, डाउन होगा, बुखार हो सके, ठंड हो सके। आजकल ठंड का मौसम चल रहा है, तो ठंड का मौसम में खास करके भाई थोड़ी मोटी जी ठंड है भाई, कंप्लीट तो ज्यादा तो ठंड लाग जाए तो आदमी ने बेरा ही पड़ जाए। कई बार थोड़ी मोटी लागे नहीं, उसमें के करा पशु दाना खाना छोड़ देगा। तो उस चीज की थोड़ी सी जांच करवा के टेम्परेचर और टीके टाके लगवा लो। बाकी जे रूटीन में सब कुछ ठीक है, फिर डॉक्टर की राय लेके भी कैटासोल, वेलामिल, इस टाइप के टीके लगवा दो। उसमें थोड़ी एनर्जी बन जाएगी, भूख के टीके लाग जाएगी तो खाना लाग जाएगी। अच्छा, एक मैं है नी इन तक न्यू कहना चाहूँ हूँ कि जिस तरियां आप इन्हें जानकारी देओ हो, तो इन्हें को मतलब वापस रिप्लाई देना चाहिए कि भी आपके बताए होड़े टिक्यां ते म्हारी भैंस में या आराम होया है या दिक्कत हुई है या बहुत से भाई आएंगे तो आवे जवाब उल्टे भी। लेकिन कोई वीडियो पे नहीं आंदे, वैसे फोन पे आंदे होगे, वीडियो पे नहीं आंदे। वीडियो में भी आ जाएगा, दे भाई म्हारा आराम होया था। हाँ, तो चलो, अपना काम बताना है, जवाब देना नहीं देना, मैं उनकी मर्जी है। मेरी, मैं क्योंकि ये आप ना तो डॉक्टर है और ना डॉक्टरी इतनी सलाह दे सकते, क्योंकि कोई मेरी बात यह है, जिस तरियां के है कि अपने पशु हैं, आप न्यू कोनी भी हर चीज इनके ऊपर यूज करके देख रखी हो अपन ने, लेकिन जो अपने आप यूज नहीं हो रही हो और किसी दूसरी के पे ऊपर यूज होके वह ठीक हो जाए, तो आप न्यू कह सका भैया इस चीज ते म्हैस ठीक हो सके है। तो इनने जरूर बतानी चाहिए या चीज। हाँ, बिल्कुल बतानी चाहिए। बाकी आपां तो वही चीज बताओ जो आपां ने यूज करके देख रखी है अपने म्हैसां। कई चीज इसी भी हो जे है नी, तो जिस तरह आप न्यू कहो भी आपां ने तो या चीज यूज करके कोन देखी, आप करके देख लियो, एक आधी चीज इसी भी है। चलो, वो जिस भाई ने राय देनी होगी, सिर माथे अपना, कोई सी दिक्कत वाली बात कोनी। आपां सारे ही मानां हां, आपां तो किसे नू कहंदे कोनी। हाँ। भाई, यो के राय देगा, राय तो के बेरा कौन आदमी के राय दे दे, कड़े काम आ जाए। हाँ। तो बंदा की सारी उम्र सीखणी की उम्र तो कदे भी खत्म कोनी होती, सारी उम्र तक सीख सका आदमी। तो ये चीज है। कई बार आदमी न्यू हो जाए भी यो तो 5 किलो दूध की म्हैस ले रहा, यो के बताओ, के बेरा वो इसी बात बता दे, वो के बेरा कड़े काम आवे। हाँ। तो आदमी ने हमेशा सीखता रहना चाहिए, हर एक आदमी ने सीखता रहना चाहिए। तो यही बात है कि आप सारे मैं भी जो मान ले के बेरा 100 बात बताऊं हूँ, तो जिसमें तो 99 बात के बेरा किसी भाई ने सुन रखी हो, लेकिन एक बात उनमें तो भी के बेरा इसी लिकड़ आवे। मैं भी सारी दिन वीडियो देखता रहूँ हूँ भाई, जो भी भाई जानकारी देवे है, तो उनमें तो मोस्टली बात मन्ने बेरा हो, लेकिन एक आधी बात तो जरूर इसी लिकड़े है, हर एक आदमी पता है। तो नहीं हो अपने खातर, तो वो आप ट्रायल करके देख लिया। इसे बात पे एक याद आया, कल आपां ने जिस तरियां म्हैस घर तै खावे है ना खावे है, तो या वीडियो बनाई थी, उस पे है नी, लगभग सब ने ये कमेंट कर रखे थे कि हाँ, म्हैस घर तै खावे है, म्हैस घर तै खावे है। लेकिन एक का कमेंट था कि भाई, बड़े बूढ़े न्यू कहंदे आए हैं कि भाई, म्हैस कदे भी घर तै कोन खांदी। तो इसके बारे में? नहीं, कोनी खांदी भाई म्हैस। जे मान लो, जे रूटीन में जे घर तै खांदी हो, तो आप कितने साल चाल पड़ा रहे? इब 2014 तै मान ले, आपां 2014 छोड़, 19 तै जमा प्रोफेशनली इस काम में जुड़ रहे हैं हम, महंगी म्हैस भी ले रखी है। हाँ। तो फिर भी जे काम चाल रहा है, तो किमे न किमे ये देवे है, जदे करके काम चाल रहा है। 5 साल हो गए, नहीं तो इब नहीं ने बेच बाच के घरां बैठ जा रहे। तो उसकी भी बात ठीक लागी, और जोन से ये न्यू को एक भी घर तै नहीं, मेहनत करो, घर तै कुछ कोई, कोई चीज घर तै कोन खांदी भाई। लोग, मतलब, हर एक काम में तो हर एक बंदा का अलग-अलग अपना लक होवे है। एक दुकान होवे, मान ले कोई भी, एक बाजार में 100 दुकान है, हाँ। 100, एक है, मान ले कपड़ा की दुकान 100 है, सबकी अलग-अलग चाले है, किसी की ज्यादा चाले है, किसी की कम चाले है। कई बार बंदा के बाजार का शुरुआत में छोड़ के आखिर में तो कपड़ा ले आवे, के सारे अपने अपने कर्मा खावे। और सबके अपने अपने धंधा में, किसी भी धंधा में अपने अपने लक होवे है। ये म्हैसां की डेयरी बहुत से आंगी, भी फैल भी होगी, लोगों की जमीन भी बिक गई, और म्हैसां वाले काम में लोगों ने जमीन भी खरीद रखी है। हाँ। अच्छा, यूं है भाई, गायां फार्म लगा ले, एचएफ का, किसी ने तो न्यू लागे भाई, ये गोली बरगी लागे भाई, इनका तो नाम भी ना ले भाई, बड़ा घाटा करवा दिया, जमीन बिकवा दी। और कई इसे भी है भाई, जो इनका सहारा है भाई, लग्जरी गाड़ियां में घूमण लाग रहे हैं। तो सबके अपने अपने काम करने के तरीके हैं। हाँ। मेहनत करके और सही मैनेजमेंट तै, सही जानकारी तै मेहनत करोगे तो हर एक धंधा में कामयाब हो सकता है बंदा। कोई भी धंधा ऐसा कोनी भाई जो न घटिया हो। तो मन्ने न्यू लाग्या कि आपां ने सारे लगभग जितने कमेंट थे सारां के जवाब दे दिए। बाकी किसी ने और राय लेनी हो तो आपने बेरा होगा तो जरूर बतावांगे। माँ की सुनो बात। माँ की सुनो। बंदा कद होगा कामयाब, खुद नौकर रहेगा नी। हाँ। उदन कामयाब होगा, सेठ बन जाएगा नी, कोनी हो। माँ, या बात मन्ने बहुत बार, या बात कहे करे है, हाँ, कि बंदा जब तक नी भगवान का ने अपने आप में न्यू सोचेगा नी, अक भाई मैं नौकर हूँ, हाँ, भगवान जद सुने है उसकी। हाँ, लेकिन जद अपने आप में न्यू सोचण लाग जाएगा नी, मैं मालिक हूँ, भगवान उस टाइम पे उसकी सुनना बंद कर देगा। कर देगा। न्यू थापो भी नौकर हूँ मैं इस घर का, और सारा काम मेरी जिम्मेवारी है, मैं करूंगा। क्यों कोन देगा मालिक? मिनती न मिनत देगा, कड़ लग कोन देगा। तो इसने देना है। ये भगवान का नौकर बन के रहो तो भगवान जरूर देगा। देखो बेटा, हारी भी म्यारी भी आज है। हाँ। टोटे नफे भी आज है, तो भाई। गलत। हाँ, हाँ। ये तो अपना लाग गए। हाँ। न्यू ना समझो या ये बीमारी आगी, मैं बड़ के बांधू कोन, छोड़ो ना। यो देगा साथ, पक्का देगा, इस पे विश्वास। या चीज जिस तरियां माँ ने बताई है, जिस तरियां माँ ने बताई है, या चीज इनके दोस्त है एक अपने उरे पड़ोस में है, उनते सीखण ने बहुत कुछ मिला है कि भाई उनके गैल इसी बनी है, यही बताऊंगे के बनी है उनके गैल। राजेश भाई की वीडियो भी बना रखी, पहले डाल भी रखी चैनल पे, एचएफ गाय का फार्म था। हाँ। तो उनके मतलब शुरू शुरू में एचएफ ले ली, हाँ, ज्यादा, हाँ, दूध का काम करने खातर। ना तो उस टाइम ब्रीड की जानकारी थी, ना हारी बीमारी की जानकारी थी। तो एक एक महीना में 10-10 गां भी पूरी हुई है उसकी। वो न्यू कहा करता, बोले, मैं रात में गेड़न लग गया था, फिर शर्म आया करती। हट लो, हट लो, हट लो। बुरमा लाग गया। ना, सही करेगी। ठीक करेगी। हाँ, आगे बता। भाई, एक एक महीना में 10-10 गायां का भी नुकसान हो रहा है। हाँ। फिर भी हिम्मत कोनी हारी, लगातार जुट्या रहा, जुट्या रहा। आज उसने, मतलब, आज तै दो एक महीने पहले 3-3 लाख रुपए की दो गां बेची है, घर की ब्रीड तैयार करके। तो हर एक, मतलब, जुटे रहो किसी भी चीज में। मान ले कदे घाटा लग गया तो शिक्षा तो मिलेगी कम से कम। या बात मेरे गेल कई बार हो जाया करे, मैं है नी किमे भी, मतलब, छोटा सा काम तो लेके चालूं घर का, किमे भी छोटा सा काम हो, या मन्ने नाटेंगे अर मैं उसने करूंगी नी, वो मेरे गेल बनदा कोनी, वो मेरे पे कोनी बनदा। इनकी कई बड़ी सच्ची लिकड़ै माँ। हैं? जानकारी ज्यादा। एक्सपीरियंस हो जाए बंदा ने। जिस तरह मैं कई बार नू कह दूं, मेहनत करना वाला कदे भी वो कोनी होंदा। मैं या बात कह के लागूं और फिर भी मैं असफल हो जाऊं उस काम में। फिर बार बार करेगी नी तो वो ओड़े बात आ जाए नी सर, सारी मेहनत उस टाइम भी करे करता राजेश। मेहनत उस टाइम बहुत ज्यादा करे करता, लेकिन उस टाइम जानकारी कोनी थी। मतलब प्रयास करो, सही दिशा में करो। ठीक है, नू भी बिना मतलब जोर मारण लाग रहे, माटी ठाठा पटकण लाग रहे, उस चीज का कोई फायदा कोनी। मेहनत करो, अच्छी चीज के ऊपर करो, सही दिशा में करो नी, जानकारी पूरी हो, फिर कामयाबी है। अच्छा। अपने तो ले ली। हाँ। अपने महंगी म्हैस भी बिक ली। हाँ। और सस्ती भी बिक ली। हाँ। आपे महंगी नै तो न्यू कोन थापदे, बहुत महंगी बिक गई, इब आपे काम कोन करां। सस्तियां नै न्यू कोन थापदे, भई या सस्ती बिक गई, लागी, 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 कोई बात नहीं, आगे और कमा लेंगे, कोई बात नहीं, दाता देवेगा आपां नै। अच्छा। हारो ना। हाँ, हार के नहीं हारनी चाहिए। हार के नहीं बैठना चाहिए। ये मेरे तो ला ली। मन्नै लोग न्यू कहा करदे, एक लुगाई तै के घर बस जेगा, एक बळद तै के रेहड़ी चालेगी। मन्नै एक बळद तै रेहड़ी चलाई। मेरा आपा फेर कमेंट करेगा। और एक बळद तै एक कमा के दिखाया मन्नै। सुणे के? पापा देखेगा इस वीडियो नै, माँ गेल लड़ेगा फेर। देखेगा। माँ गेल। पापा नै। अरे कमेंट कर लेगा, मैं ना नाटदी इसनै। मैं तो मेरी बिचड़ी बताऊं। अच्छा, मेरा आपा फेर न्यू कहूगा अक मेरी बेइज्जती करा है या तो। मैं बेइज्जती नहीं करदी। बेइज्जती आज भी नहीं करदी, ना मन्नै तेरे पापे की कदे न्यू हलकाई कराई, अक भई यू करदा कोनी, इस पर बण्या जिसा इसने कर लिया। इसका इतना ही करण का ब्योंत था है। ब्योंत था बस, इतना ही जाण्या करदा। ना इसका बाप ने यू कदे काम लाया था। अरे पापा बीमार भी रहा, करण वाली टाइम पे बीमार रहा। रहा करदा बीमार। जिस टाइम पे करण ना पड़या नी, उस टाइम पे पापा हो गए थे बीमार। हाँ। तो इस करके काम अरे दूसरे महीने तो यू दाखिल करना पड़या। मैं मेरी बताऊं, मैं हारी कोनी। मैं नहीं हारी नी, तो अमित नहीं मेरे गले लग गया। फिर तो मेरे गले लगी। तो हमें मेरे गले लगे नहीं तो आज इसने और ला जियो फिर। आज के रंग लग रहे? इसने और ला जियो। इसने और ला दूंगी। तेरे को। क्यों? क्यों क्या थी? काम तो लगना पड़ेगा। मैं क्या करूँगा? आज भाई है नी इसका बर्थडे है और आज इसने नी सारे फुरा फुरू के रखे हैं। बिना कुटे मानने को नहीं। बिना कुटे, कुट लिया, एक करके तो कुट लिया, इतना फोरा खड़ा है आज यो, बस इसकी कह नहीं सकते आप, एक करके तो कुट लिया। और मन्ने न्यू लागे दिन में आज छुट्टी भी है, दो तीन बार तो कुट लेगा। देखो मेरी माँ ने कोन जाने दी के तो? हाँ। माँ, अगली साल ताम नीचे लागोगे इसके धोरे। और ये आड़ा आ गया, देख। देख तो। लंबा जाओगा मेरे पोता। चुटकू तो भी लंबा जाओगे।